है संतों की धरती, जहाँ धर्म के डंके बजथे। कइसे? विश्वकर्मा बइठारे तो गे हे। ये दाई विश्वकर्मा बइठारे गे हे। ता? देख तो बाबू, हई सरी काम बुता ह घर में माढ़े हे, अउ वो कर रहा बे। जा तो बाबू, एकन बलात हे कहि देबे जी। रातो, रातो, रातो। कइसे? आज तो विश्वकर्मा बइठारे हन, त काम बुता ह मना हे, त तुंहर घर काय काम बुता माढ़े हे? ये दई, तेहा नइ जानस बाबू, ओ बात ला ते नइ सीखस गा, तेहा का? नइ जानों। नइ जानस गा? काय बात हे? बरा ला रांधहूं कहिके काली के उरीद दार ला भिजा डारे हों। अच्छा, तिहार के। त दई मोर गोड़ हाथ ह अब्बड़ पिरात हे, जा तोर भइया ला भेजबे, तहन दार ला पीसही, बरा ला नाबो, तीनों कोई खाबो। त भइया ह दार ला पीसही। त दई, त मशीन में नइ पीसही जी। ए, मशीन हे? हाँ, के तेहा पीसबे? नइ पोसाय। हाँ, खाय बर आता बे बोजर रानी तो। जाना तो हा। जा ना बाबू। ले जात हों। जा। मया हवे कभी मया वाला हो, मया हवे कभी मया वाला, संग मा उड़िया भगाबो। गाड़ी के समाना दे, गाड़ी के समाना दे, गाड़ी के समाना दे, गाड़ी के समाना दे। मया होही तभे मया वाले, मया होही तभे मया वाले, संग मा उड़िया भगाबो। गाड़ी के संग मा, गाड़ी के संग मा, गाड़ी के संग मा, या, गाड़ी के संग मा, हाँ। जयपुर शहर मा दूनों झन जाबो, सुरता लगा के लगाबो कमाबो। जयपुर शहर मा दूनों झन जाबो, सुरता लगा के लगाबो कमाबो। मया हवे तभे मया वाला हो। मया हवे तभे मया वाला, संग मा उड़िया भगाबो। गाड़ी के संग मया देगा, गाड़ी के संग मया देगा, गाड़ी के संग मया देगा, गाड़ी के संग मया देगा। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। या, देखना है, बढ़ जात हो तो। आज कइसन गिरई होत हस रे? तेहा तो गिरत हो, 12 बज के रात, हाँ। माईलोगन के जात, या। एती के बेरा ना, एती के बेरा, हाँ। ते मटमट ले पहिर के गांव में घूमत रबे, या। ते गांव मन मोला बने कही रे? नहीं, त मैं मटमट ले पहिर के किंदरत हों, कहीं तोर ददा घर ले तो लान के नहीं देते हैं। गोठ गोठियात हा तो भारी। ए, काय? मोर दाई ददा ल नी उठकबे, मैं बता देत। काय करबे तेहा? काय करबे? काय नी लेगे हों रे तोर बर? काय नी लेगे हों मैं? काय लेगे हो मोर बर? ए खिनवा ल कोन लेगे हे? हमर मइके के दाई। वाह, अउ वो हार हा? मइके के। अउ वो पैरी हा? मइके के। अउ ये लुगरा हा? मइके के। अउ हमर टूरा हा? मइके। वहू ल मइके के कह देना। नहीं हो दाई, ते का बाबा, जतका बेर आथस घर में, ओतका बेर झगरा, झगरा, झगरा करथस दाई। झगरा, झगरा? ते हा तो करथस झगरा सही। शांति। काय? मैं तोर साथ झगरा नहीं करों ना। हाँ वा? सही बताऊं? कैसे? मोर पेट के खाना नहीं पचे रे बहिनी। हाँ, मोर दोनों झगरा नहीं करे ले, एकर पेट के खाना ह नहीं पचे का। त तो निकलत हे लोद लोद रे यहाँ। ए? ते रामदेव कर जाबे, अउ गोली मार दिखाबे, अउ ओला उसकाबे भाई। सुन ना, काय? तोला घर दुआर के तनिक चिंता नहीं। तोला नहीं है चिंता। अरे भात ला रांधे पचपच ले गिल्ला कर दे हा। या। साग ला रांधे, साग में बने नून ला नहीं डारे हा। हैं? काय? डारे हो नहीं नून ला? काय करत ही? ते ह ना, कैसे दिमाग होथे, वो तो तीन तीन डोकरा होता, तीन तीन कैसे गोठियाथा दाई ते हा? शांति। काय? शांति। काय? सुनत हस? ले ना, सुना ना, काय? बढ़ा के मया ला मोर रानी झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के मया ला मोर रानी झन भुलाबे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। सबो दिन हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे, बढ़ा के। ला, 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 ला। हाँ, ला, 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 ला। या। लात ले गिर जाबे तो तोला उठइया नहीं मिले मइसे हा। कैसे गिर जाहूं रे? नहीं, नहीं, रातों मैं तोला पूछत हों। हाँ। बढ़ा के, बढ़ा के कहाथस। हाँ। त मैं तोर कति जगह ला बढ़ाहूं दाई, सबो जगह तोला दत ले मास धर डारी। ए! मैं काय ला बढ़ाए बर कहा? काय ला बढ़ाए बर कहा? प्यार। ये दाई। मोहब्बत। आई। लव। ये काय लव? अरे, अभी छत्तीसगढ़ी में एक ठो पिक्चर निकले रहिस, जानत हस? छत्तीसगढ़ी में एक ठन ही, कइयो ठन निकले हे दाई। एक ठो उटपुटांग पिक्चर निकले। काय वाला? I love you. Same to you. हाँ, मया ला मोर रानी झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के मया ला मोर रानी झन भुलाबे। सुन ना, मैं तोला काबर खोजत आत हों जानत हस? काबर? आज हमर सुबे सुबे ले मोर फोन में फोन आए रहिसे। या। हाँ। एकरे सेती मैं हा तोला खोजत रहेंव, जानथस? कैसे? मोरो करा कुकरा बासत ले फोन आए रहिसे। कैसे? कैसे, कैसे? कुकरा बासत के बेरा ए। हाँ, हाँ। एक बाल्टी पानी ला धर के बहिर डहन जात रहेंव। अच्छा। मोर फोन में रिंग आ गे। हाँ, हाँ। टिरिंग, टिरिंग, टिरिंग करिस, मैं करे खुच खाच, खुच, खुच, खुच। अब कान में दताएंव। हाँ। अब कान में दताए हों, "हेलो मम्मी," किथन मोर लेटरिन के। अब दौड़त तोला खोजत रहेंव। ऐसे का? त? तोर में काकर फोन आए रहिस रे? हमर विकास के। अरे ओकरेच फोन मोरे में आए रहिस, समझे? या। शांति। हाँ, वा। आज मोर इमरजेंसी मीटिंग हे गांव में। हाँ। अउ जाना जरूरी हे। हाँ। तैं जा विकास ला लेके आबे। वाह, तोला कहीं लागथे वो कोतना, मैं कते करा जाऊं दाई, तोर मीटिंग सिरही, तहन जाबे विकास ला धर के ला। हाय रे, काय? मीटिंग के सिरात ले बस स्टेशन में बैठे रही। त मैं काय करंव दाई, मैं नहीं जाऊं दाई। ते नहीं जास? नहीं जाऊं। अब मोरो काम हे। हाँ। अच्छा ये बता, वो हमर नौकर टुरा कहाँ गे? ओला तो खेत डहर भेजे हूँ। खेत डहर भेजे हस? हाँ। ठीक हे, मैं टुरा ला बला के लानत हूँ। हाँ। ते जा मस्त मोर बर चाय नाश्ता बना के रख। ले बढ़िया हे। है ना? ले जात हूँ। हाँ। टाटा। बाय। बाय। टाटा। अरे, ए गुलबिया फूल बतिया, ए गुलबिया मोर फूल बतिया, मैं आहूं आधा रतिया रे। राखे रहिबे कंदिल ला बार के, देखत रहिबे फइका ला उघार के। राखे रहिबे कंदिल ला बार के, देखत रहिबे लइका ला उघार के। ए गुलबिया फूल बतिया, ए गुलबिया फूल बतिया, मैं आहूं आधा रतिया रे। अब ए टूरा ला कते खार में खोजंव। हेलो बाबू रे, अभीचे आए हंव, फेर अभीचे बलाए आगे कहाथे ए टूरा। बाबू रे, राखे रहिबे कंदिल ला बार के। कतक ल कमाबे जी, नानचन आदमी, मुठा भर मांस नइ हे, कमा कमा के हाड़ा होके मर जांव। एक तो बर बिहाव नइ होहे मोला, एक तो वइसे भी टूरी मन मोला कोई पसंद नइ करे। इतना कमाथों दई हो, दिन भर सुतथों, रात भर कमाथों, तभो ले मोला कोई टूरी पसंद नइ करे। हाँसो तुमन हा। कोने कथे मोला लेड़गा ए रे, कोने कथे कोचिया ए रे, कोनो कोनो मन तो मोला छक्का ए रे कथे। फेर मोर काला देख के छक्का कथे तो उहिच मन जाने भई। तेकरे पाके मैं किरिया खाए हंव, सारंग घर जाए हंव। हाँ, का किरिया खाए कि आज के बाद मैं कोई टूरी ला बिहावच नइ हों। कइसे करहूं? सेकंड हैंड माल उठाहूं। खाली हाथ, जेकर कोई नइ रही, जेला कोई नइ पूछत रही, तिसने तिसने मन ला सकेल सकेल के लानहूं अउ प्रधानमंत्री वाला भत्ता देवाहूं। चल गा, एक रकम आ रहे हो, चलना चाहिए, मुही फोरना हे, काबर धान लुए के बेरा हो गे हे। अब जथों त दू चार दिन में धान लुबो, चल चलना चाहिए। मोर संग चलो रे, एको झन तो चलो। मोर संग चलो ना। ये सुते सुते डोकरी मन, अउ बिना दांत के छोकरी मन, मोर संग चलो वो। चलो ना वो। हेलो, अरे बाप रे, भारी जोर से भिड़े हे टूरा। हेलो, अरे, या। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता बे। पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड़, उत्कल, बंग रे। मारहूं झापड़ में नहीं, सब फोन राइट होते बता देथों। ए जो ते गीत गात हस, हाँ। बे रे, अइसे नी कहय बेटा। त कइसे कथें त दादा? कइसे कथे गा बेटा? ये राष्ट्रीय गीत हे, समझे? राष्ट्रगीत हे? त जी, एला अगस्त 15 हे, 26 जनवरी हे, देशभक्ति गीत हे बेटा। एला आन बान शान के साथ गाए जाथे। त एला कइसे गाथे दादा? कइसे गाथे? हाँ। अभीच बताहूँ रे। अभीच बता। ले जात जात बताहूँ। हाँ। चल, तोर दाई बलात हे। आय? हाँ। मोर दई बलात हे? हाँ। कोन हे मोर दई गा? तोर माँ हरे। मोर माँ ह मोर दई हे? हाँ। अच्छा, त वो काकर डौकी हे गा? मोर डौकी हे जी। हे। या। मैं तो सरपंच के ये कहा। तब मैं तो सरपंच रे। चल बेटा, चल जाबो, ले चल। चल जाबो, चल। ए नो। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़ी। ये देश है संतों की धरती, जहाँ धर्म के डंके बजते। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हिंदू मुस्लिम सिख ईसाई, जहाँ चार सितारे चमकते, यहाँ चार सितारे चमकते। तमाता ते। ओला गाना नी जानो रे बाबू, किहिस के ले बात खतम। या, कइसे नी समझे रे? कते करा बादर में चार सितारे चमक? बेटा, वो बादर के सितारा नी कहत हों मैं। त काय वाला? हिंदू, हाँ। मुस्लिम, सिख, ईसाई। ई मन ला कहा ऐसे चार प्रकार के जाति के लोग ये भारत देश में रहिथे। रहिथे। अउ तभे तो कथे का? का कथे का? भारत माँ के बेटे सारे, कोई गुरु ना कोई चेला। ये भारत देश है मेरा, ये भारत देश है मेरा। डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा। वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। बोलो राम जी, राम जी। बोलो राम जी। चल बेटे, चल, चल, चल। बला तोर दई ल, बला बेटा। दई, ए दई, ए दई, ए दई, ए दई। भाई, काय बेटा, पानी ला पी रे मोले। हत रे हरामी नहीं तो, काय हो गे रे मोर लइका ल कहिके लकर धकर पानी पियाया। देखे। काय ला? मैं ई करा हे कहाथों कोटना। हाँ बेटा। फीज गिस तोर थोथना। हत रे लेड़गा नहीं तो, महतारी ला नहीं कहे गा आनी बानी के? आनी बानी के गोठियात रथस। काला आनी बानी के नहीं कही? काय? मुड़ में चघा के रखे रहिबे त आनी बानी के नहीं कही? कैसे? आज तो तोर मुंह में पुरके हे रे नोनी। हाँ। देखबे एको दिन तोर मुड़ी में सुसु कर। बे! साला सुसु कर दूहूं करत। अरे गोठियात रहे। अरे, काय? ये सब ला छोड़ो। हाँ। आज मैं तुमन दोनों झन ला एक ठो सरप्राइज देने वाला हूँ। ए दई, काय गा? हमन ला सरफांसी दिही का? ये बाबा। तहां ले हमन मार। चुप! सरफांसी नहीं, सरप्राइज रे, सरप्राइज। अरे तुमन आँखी बंद करो यार। आई, आँखी बंद करे लागी। हाँ। ले ता, ये ले, ले, ले। या, तोला वह तोर आँखी हे बे। नाक के टूरा वहाँ। हत रे साले आँखी, आँखी ल तोपो न बे। हाँ, वो तो सुनत होही का। ए, ले, ले। ले। चुप्पे रहू आई। हाँ। मालती। वैसे भी न साथी से, न पैमाने से, दिल बहलता है मेरा, आपके आ जाने से। आपके आ जाने से, आपके आ जाने से, दिल धड़कता है मेरा, आपके आ जाने। ये देख, ये ये दई, ये दई। त देखा बा कोन हमें खड़े रहे, हम तो देवता कुरिया के सीढ़िया हे कहात रहे, हाँ? हाँ, मैं तो तोला सीढ़िया कस दिखत हूँ। दिखत तो हे, देख तो, तोर मुड़ी पर एकदम टाइल्स लगाए का चिकन चिकन दिखत हे। ते काबर चिल्लाय टूरा? हम तो डर्रा के मारे तोर ददा के मुड़ी पर चढ़ गे रहे। त ददा के मुड़ी में नहीं चढ़बे त का बबा के में? बे! काबर चिल्लाय रे? ददा का? ए ददा, का ये तो हमर घर में ददा? ये दई? झम ले आई। हाँ। अउ सम ले बुता गे। ये दैया वो, घर द्वार ला बंधवा डारबे, घर में वह परेतिन पेले हे कहाथे टुरा। हाँ, वो परेतिन तो तोला चबकही अब। हाँ, मोला चबकही, अब ये चंदवा बाई काय, मोला संभाले आही। रात रात के नंगरू झूपे चंदवा बाई। साला पागल। ए चंदवा। चुप! मैं चंदवा बाई गाँव? ते तो कहाथस मैं चंदवा बाई गाँव कहिके, हमन कहाथन। अरे वो परेतिन नहीं होय। काय? अजिए। अजिए। आइए ना। आइए ना। ये कहीं पूछो रे कथे, काय पूछ के देख, पूछ के देख, तोर सवाल के जवाब ला नहीं देबो, ओतकी जान हमला। What is your name? बासी खाए के टेम। बस, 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 बस। बाबा रे, इंग्लिश। What is this? चिंगरी फिश। ए, दुनिया के मन खिचरी खिचरी हाँसही रोगहा। मन इज्जत से हाँस। त माँ के बहिनी ला काय कहिबे रे? डेढ़ सास। ए, कोई अपन मौसी ला उसने कही रे? तो का हरामी? कहूँ? त तोला का कहूँ? मौसी कबे रे? तोला मौसी कहूँ। त? त उसने में कहाँ जमही रे बइहा? त ते काय जमाबे रे बइहा? तब एला पाँव परे लागही। त नी परबे का, मौसी ए? चल बेटा, चल पाँव पर रे दे, चल। मौसी। काय? पाँव परत हूँ। तही ह मोर गोड़े रे। त कहीं हो रे दादा, जुड़े तो हे का तोर शरीर में? पा जा ना रे भाई, पा जा। हाँ, ये तो पा जाही। ये तो देवता धामी हे, लिमऊ पूजा रोगहा तो। देखा, देखा। राखे आए, तेला देख ले, लंबोदर महाराज। अरे, देख तो बाते बात में कतेक बड़ बात ला भुला जात। का होगे? एन कुमार, आज हमर घर गुड्डू अवैया हे बेटा। हे? हाँ। त के बजे हो देबे? बे! मैं ह गुड्डू होहूँ बे। मौसम बने हे तो का? अरे वइसे नहीं बेटा, का? गुड्डू यानी कि मोर बेटा विकास भैया हे। ओ, बिक्कू भैया आथे। हाँ, हाँ, हाँ। अउ ओला लाने बर तोला जाना हे। हाँ, हाँ। समझे? हाँ। अउ शांति, काय? मैं जात हों मीटिंग, हाँ। अउ उधर बाजार जाहूँ। हाँ। अउ सुन ना, काय? तोर बर कहीं लान दूँ का? ये दैया पार्टी में पूछा था महाराज। बता तो सही। त लान देबे। हाँ। ते मोर बर कहीं नहीं लानबे तो नहीं लानबे, ते मोर बर एक ठन नाइटी ला लान देबे। साला सरी जवानी चले गे ते नाइटी नहीं पहिरे, अउ यहाँ बुढ़ापा म ते नाइटी पहिरबे रे। ये दई, हमारे जवानी चले गए तो चले गए डोकरा, अब ये हमारे बेईमानी का आ गया है। काला कथे नाइटी? दाई, दाई वो। काय? ते नाइटी, नाइटी कहाथस। फिर तो का? काला नाइटी कथे वो? ते नहीं जानत हुआ? शहर के मन पहिर के किंजरथे रे, ये के ठा रथे? ओहो! हाँ। ओ हेल्ला वाला। बस! साला हेल्ला वाला कहाथे। अउ तोर बर काय लानहूँ गा? मोरो बर लान देबे। हाँ? ए मौसी। बजार जात हों त बता ना, तोरो बर कहीं बिसा के लान दूँ दाई। नी ठगबे फेर। नी ठगों गा, बता ईमान से। हाँ, त मोर बर ना। हाँ? चड्डी आन देबे। या! अउ हरामी नहीं तो दई बाप करा वइसन वइसन गोठ ला नी गोठिया रे लइका, हैं? त दई बाप करा नी कहूँ तो कहिए बस्ती वाला ला कहूँ। ये लान दूँ हो, लान दूँ हो। साला हम जानबो हमार दुख ला। कैसे? 15 दिन होगे बिना चड्डी के हन। या। का, ठंडा में सिहर के मर जाऊं मैं? बस! त अइसने गोठ ला मोर कर नी गोठियाते रे, माईलोगन मन कर गोठियाबे बे। त दईच मन तो ए का? दईच मन तो ए का करत हे। ले लान दूँ मैं। कौन? हाँ, फेर कंपनी वाला लानहू। कौन सा कंपनी के? जियो कंपनी। ले! साले। त नोनी, हाँ। तोर भांचा बजार जाथे संग में तहूँ चल दे, पटा जाबे। ले ठीक हे दीदी। ले जा। हाँ। ले जा। अरे ए मालती, ए दिया। आज अब्बड़ दिन के बाद दोनों सारी भांटो बजार जात हन। हाँ, कब काय काय लेबे रे? मोर बर? हाँ। मोर बर एक ठन ना अच्छा वाला साड़ी लेबे। हैं? अच्छा वाला साड़ी गा, वो भी ना एकदम मोर फेवरेट कलर जानथस ना? हाँ। लाल कलर के गा। अइसे? त? चल हो जाए फिर। चल, चल। तोर बर ले देहूँ रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। हाँ। मोर बर ले देबे भांटो। काम होगे दई। बासी खाए। बासी खा डारेंव। हाँ। अब जात हों, कोचई तो बतर गे, कोड़ कोड़ के लानहूँ। तोला कोचई कोन बर कहिसे टुरा? तो काय कहिसे? विकास ला लाने बर कहे। अच्छा, मोला तो रेलवे स्टेशन जाना हे। हाँ। तो मोला सीधा महासमुंद जाए लागही वो। हाँ हो, त महासमुंद जाबे, अउ विकास ला लान। ले मैं जात हों भैया, लान के आत हों, ते रांध के रख। जल्दी आबे। हाँ, हाँ। हाँ। ले आ, चुमा ले। भारी मया करथे गा हमर दई हा, तेकर पाके ठोड़ी ला चुमथे। अउ मैं तो कोई चीज ला मया करे नइ जानों, तो मैं काकर ठोड़ी ला चुमों। चल गा, 7-8 साल के बाद मोर बड़े भैया विकास आज रायपुर ले पढ़ के घर आथे। अउ मोला ओला लेहे जाना हे महासमुंद के रेलवे स्टेशन। फेर मैं ओला चिन्हे सकहूं कि नी सकहूं, ये समस्या हे। तेकर ले अगुवा के जथों, वो तो ट्रेन नी रुके कथे, 10 मिनट, 5 मिनट रुकथे, ट्रेन के पटरी में सूत दे रहूं। कइसे रही आगू तहाँ डर के मारे, पाछू तहाँ खसकही वो। तेकर ले चल चलना चाहिए। वही दे आथे, भागो, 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 भागो। कहीं हो इच करा। ओ, कौन है जो अपने मंसूबा को नाकाम कर मुझसे टकराने की जुर्रत की रे? साला, आज तक आसमान के परिंदे ने भी मेरे इजाजत बिना एक पंख नहीं मारता। और तू जमीन में चलने वाला नानचुन मुदरी कीरा। टिटिटिंग, टिंग, टिंग, टिटिंग। अबे ओ मिस्टर पुष्पराज, अपन साला हक का धोएगा नहीं साला। अरे ओ mister, who are you? To the headmaster, Primary Middle School, Mograpali. I beg to request, साला काना छेदा। मोला इंग्लिश नहीं जाने का, एकदम जान। अरे ओ मिस्टर, जबान संभाल के बात कर। ए, ते जबान संभाल के बात कर। अतका बड़ रस्ता में ते ओती ले आत हस, मैं एती ले जात हूँ। तोला नी दिखिस तो नी दिखिस। मोला तो दिखना चाहिए बे। कस रे अंधवा, जब तोला नी दिखिस त मैं का करों बे? मैं का करों, मैं का करों कथस? अपने आप ला ते हीरो समझत हस? Of course. हाँ, तू हीरो है ना, तो हम भी गुंडा हूँ, एकदम सेक्सी गुंडा हूँ। अरे ओए। एक तो फाइट मारहूँ बेटा, नहीं होबे, भागबे तो ना। ओ मिस्टर, जबान संभाल के बात कर। बेटा, मैं अकेला नहीं हूँ, समझे ना? मोर संग में मोर भाई है। महूँ अकेला नहीं हूँ, समझे? मोर संग में मोर भैया है। मोर भाई यहाँ के हीरो है। मोर भाई यहाँ के डॉन है। मोर भाई यहाँ के सलमान खान है। मोर भाई यहाँ के संजय दत्त है। मोर भाई यहाँ के सनी देओल है। अरे, मोर भाई यहाँ के अरबाज खान है। मोर भाई यहाँ के मिथुन चक्रवर्ती। मोर भाई यहाँ के सनी लियोनी। कौन है? सनी लियोनी सुपरस्टार हीरोइन। अबे ओए, कौन है तोर भाई रे, जेकर बारे में इतना कुछ बोलथस तैं यहाँ? अरे मोर भैया के नाम सुनबे ना, बड़े बड़े मंत्री संतरी के तो चड्डी गिल्ला हो जाथे तोर रे बाबू। ए ओ मिस्टर, एक बात कान दे के सुन ले। मोर भैया हे ना, तो गायब हो जाबे ना, गायब। छेमा बेटा, तोला google.com भी खोज नहीं पाही, समझे? google.com में घलो मोर वेबसाइट नहीं छोड़ा। ये टूरा ह बइहा हो गे गा। टूरी होतेंव मोला गायब करतिस, 3-4 साल के बाद में नोनी बाबू आतिस तो पापा बनतिस। मैं टूरा, वो टूरा मोला गायब करके लेगही तो का महासमुंद वाला बाबा जी के ठुल्लू खाही? अबे ओ पागल, तोर भाई के नाम बता पहली, समझे? मोर भैया के नाम? हाँ। ए गांव, ए शहर, ए देश, मोर भैया के नाम विकास हे, विकास। अच्छा बेटा, मोर भैया के नाम सुने तहाँ ओरम देत हे। हेर तो कबे देखबे, हेर तो। तोला हेरे बर नहीं कहे हंव। कस रे पागल, जेला ले बर आय हस, ओकर नाम हे ओही दादागिरी। ए, माने ते? तो फिर? आ गले लगा ले मेरे बइहा। हाँ, नहीं, मैं बइहा हूँ। भैया कहाथों जी। हाँ, तो बइहा काबर बोले? अबक तबक में बइहा होगे तेला कैसे करूँ? अच्छा बे। ए भैया, हाँ? लेकिन ना ते एकदम पूरा बदल गे हस। कैसे? माँ कसम, ते तो नान नान रहे त एकदम लूड़ू रहे। का रहे हों? लूड़ू। ओकर मतलब का रे? सिंगल हड्डी। अरे हाँ। अब एकदम हष्ट पुष्ट हो गे हस, मोटा गे हस भाई, ते ह बॉडी साडी धरे हस। मैं जानत हों ना, ते शहर में रथस अउ बरहा पोटा खाथस। चुप! तोला बरहा पोटा खवइया दिखथों मैं? तो का खाथस? ए नू। हाँ भैया। जहाँ मैं रहिथों ना, हाँ। ओला कॉलेज कहिथे। अउ वहाँ तो बड़े हॉस्टल हे। अच्छा। जहाँ खाना पीना के कोई कमी नहीं। हाँ। वही नाम से तो तोर भाई आज ऐसे दिखथे रे। अच्छा, अच्छा, लेकिन मोला लागथे ते ना शहर में जाके पूरा मोला भुला गे रे भाई। कैसे? अउ का कैसे? ले ते ननपन के कोठा बात ला बता दे तो। अरे, तोला ननपन के बात कहिथस? हाँ। ए नू। हाँ। ऐसे आज तक ऐसे कोई दिन नहीं है कि तोर भाई तोला याद नहीं करे। काबर कि तैं तो मोर दोस्त, तैं तो मोर जान अउ तिही मोर जान जिगर। हाँ भैया। तभी तो ये दुनिया वाला ला कहिथों, का जानथस? का कहिथे भैया? सुन बे। सुना ना भैया। ए नू। काय भैया? ना धरती में हे कोनो मोर असन। न कोनो अकासे मा, न धरती में हे कोनो, कोनो अकासे मा, न धरती में हे कोनो, कोनो अकासे मा। लाजवाब, जेकर जवाब नहीं रे, वो हवे मोर कासिमा। हाँ, ना धरती में हे कोनो, कोनो अकासे मा, ना धरती में हे कोनो, कोनो अकासे मा। कोई लिखे कविता है, कोई लिखे कहानी, ए गुइया, कोई लिखे कहानी। मैं तो गीत लिखों है, सुन के गुरतुर बानी, ए गुइया, सुन के गुरतुर बानी। ना धरती में हे कोनो, कोनो अकासे मा। ला, ला, ला। अउ का बॉयलर कुकरी अउ खा। कस रे भाई, कब देखे हस मोला कुकरी मछली खात? हॉस्टल में नहीं खात होबे जी। अरे। हाँ भैया। अब घर तो आ गया। हाँ। अब मम्मी ला बुला ले। ले बलाथों भैया, तें चुपचाप खड़े रह। जल्दी। हाँ। अबे फेर दरवाजा ला बंद कर दे, कहाँ गए तो। आ जाना बीनाधारी माँ, आ जाना बीनाधारी माँ, भैंसी के सवारी दाई ओ। आ जा मैया। ए! पड़वा भूख होथे दाई, पिया देबे। हाँ, तो देख रे। हाँ, मैं हा बीनाधारी माता हूँ, भैंसी में चढ़थों नहीं रे हरामी। कहाँ कहाँ जाथस ओ, कतका बेर चिल्लात हों? ए, बारी डहर काम करत रहे हों बेटा। दाई वो? भैया आगे वो। आगे? हाँ। कहाँ हे गा? हाय माँ। बेटा। ए, छी रे, छी रे, छी रे। का होइस वो? ये टूरा हा बस्सात हे। भैया हा बस्सात हे। छी रे। अउ तें अभी बारी डहर ले आत हस? यस। तो मोला तो तोर ऊपर डाउट लागत हे। हाँ, हम नहीं तो। भैया बस्सात नहीं हे दई, वो हा कहारत हे। काय कहार बस्सात रे? आजकल काय चलत हे? काय बेटा? फोम। ये काय पोक करत हे? मैं पोक फोक नहीं कहत हूँ बाबा। काय कहत हे? सेंट, वो सेंट के नाम फोक। का लगत हे? ओ, ऐसी बोलना बेटा। इंग्लिश में नहीं तो हिंदी में समझता हूँ मैं। Perfume, perfume, perfume. Yes. हाँ। रोगहा। या, बेटा, हाँ, माँ। आ तोर आँखी के काय गा? हाँ, ओला दे ना रे, एकन पहिरहूँ, दे ना, भारी तो नहीं देत, हाँ? अब एकन दे दे ना रे, बहनी। दे। काले काले मुखड़ा में गोरे गोरे चश्मा। रे, हरामी, मोर मुखड़ा काले काले, अरे गोरे गोरे टूरा। ओह तोला सूट करत हे वो। कैसे? दे ओला मोला दहा दे। आई, ते जानथे का? कैसे? रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं। नाम है शहंशाह। टिंग, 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 टिंग। रिश्ते में तो तुम्हारे बाप लगते हैं, नाम है शहंशाह। कहाँ से? कुत्ता के नाड़ा के होश नहीं है। नाड़ा हम तो महतारी आस, दूसरा होते के तो कहीं कहीं कर डार। तो उसने पहिरबे टूरा? हरामी नहीं तो। विकास। हाँ, माँ। वो हाथ के काय बेटा? अच्छा, ये? हाँ। एला घड़ी कहिथे वो? अब ये हाथ के? ये? हाँ। ये तो ऐसे ब्रेसलेट है। ये बाबा। ये काय रे? ये काय लाने हे तें? वो हा तो जुमा डोरी हे, वो पैरा वाला डोरी हे। हाँ, ओला कैसे करबे? वो धान लू के बीड़ा बांधबो। यो। काय गाँव है? ये बेल्ट है। अरे। ये शर्ट है। हाँ बेटा। ये जींस है। हाँ बेटा। ये जूता है। ये जूता है, कुत्ता। हाँ, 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 हाँ। मैं नहीं हूँ कुत्ता, वहा दे आथे तोर डौका कुत्ता। तोला देखे बिना मन मोरे माने नहीं वो, मुड़वा का जादूगर रे। तोला देखे बिना मन मोरे माने नहीं वो, मुड़वा का जादूगर रे। मुड़वा का जादूगर रे, हाय माया मारी हाय, मुड़वा का जादूगर रे, हाय मोरी खबाए। ए भला तोर दीदी ल चिल्ला। कैसे घर में कोई नहीं दिखेगा? आइए दीदी, आइए दीदी वो, आइए दीदी। ए दीदी। कोन हे रे? कोन जन भाई? आई, मुदराव या, दरवाजा ला खोला तो आई। बाबा, हमर दरवाजा ह गालू। कोने वो का? या, ऐसे हरस या? हमन हरन वो, आगे। कतका जान के आगे हो या? अब्बड़ बेर के चिल्लात हन दाई, कहाँ जा रहा थे? लान डरे सामान ला? हाँ, लान डरे हँव। ये त देवना पेड़, देवना। देना हो, देना हो। कर दई वो। हाँ, दे वो ना दे। जा, ए, या। अरे। ये काय दई? अरे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए। अउ गाना आए या ना आए, गाना चाहिए। ए, तोप रे रोगहा। तोप ना रे, तोप ना रे टूरा। अउ काला तोपूँ? नहीं, तुमन बताओ काला तोपों। कहूँ मैं भीतरी में एको दू ठा कहीं नी पहिने रहतेंव, हाँ। तो तुमन तीनों झन अभी लद लेगी। बस! साले पागल। कोन गे रहिस दुकान रे? कोन गे रहिस रे? तो डौका तो गे रहिस। आय? हाँ, तोला तो बने लागिस होही, डौका की। हाँ। काय? दे रे, इधर दे। ये काय? ये काय? एक ठा साया ये, एक ठा ब्लाउज ये, तोला ओला धर ले, अउ तरिया म जा, नहा के आ जाबे समधी महाराज, जोहार। त ये लुगरा साया ल पहिर के नहाहूं रे। त नहाबे ना तो नी पूरे, साया बने नाड़ा का सही। राख दे रे, वापस करे लागही। एला काबर वापस? दूसरा के बेग ला धर के ले आने हे टूरी हा। ओहो। इहा का? मैं नहीं होता ये अपन नानी से। ए, वापस कर। एला काबर वापस करबे गा? त कैसे करबे बे? पैसा के चीज हे भैया, हम वापस करन नहीं देन। काय करबे? एसो मोर शादी करहूं नहीं। हाँ। हाँ, तो एला मोर बाई ला सुहाग रात के दिन पहिनाहूं। साला पागल, सुहाग रात के दिन पहिरात हे। हाँ, ये वो, हाँ। ये वो, ये टूरा के बात में छोड़, वो ते विकास हर आगे, अउ तोला पूछत हे। ऐसे? हाँ। विकास! खुश रहो, मस्त रहो, सुखी रहो। अच्छा, ये बता बेटा, ओतका दूर ले आथस, कोनो प्रकार के कोई प्रॉब्लम थोड़े होइस हे? बाबूजी, जेकर संग म खुद प्रॉब्लम, ओला का चीज का प्रॉब्लम? ए नो! चुप बे! साले रावण। अबे! साले पागल, मैं रावण हों बे? रावण तो। अच्छा, मैं रावण हों। होथस तो। त तोर दाई हरे। ए मंदोदरी। ए? कोन मंदोदरी हे? ते मंदोदरी। मैं मंदोदरी हों? मंदोदरी तो। त तोर मौसी का हे? ए तिरिजटा। ए! मैं तिरिजटा असन दिखथों? तिरिजटा तो बस। रहा तो मैं तिरिजटा हों दाई। अउ विकास का हे गा? अरे मेघनाथ, एको कनी पीबे? आधा माधा? तोला मैं मेघनाथ दिखथों? मेघनाथ तो। नहीं, मैं मेघनाथ हों। आधा तो। मैं मेघनाथ हों। आधा तो। बे होए, जब मैं मेघनाथ हों तो ते काय हस रे? भसड़ंग बली। ए, हरामी, ओला भसड़ंग बली नहीं कहे, ओला बजरंग बली कथे। तब तो कहाथों मोला कैसे ठुठुआ ठुठुआ लागत हे। अरे वाह, एक बात तो छोड़ भाई, हमन विकास ला काबर बलाए हन, ते बात ला कर। विकास। हाँ बाबूजी। तोला यो अचानक पढ़ाई छोड़ा के यहाँ बुलाए के कारण जानथस बेटा? नहीं तो बाबूजी। विकास, तैं जब 3 साल के रहे ना, बचपन में ही तोर शादी हो गे हे विकास। बाबूजी नहीं, ये कभी नहीं हो सके। हाँ विकास। ये कभी नहीं हो सके। अरे मैं कोई मजाक नहीं करत हों बेटा, तैं जब छोटे रहे ना, तब से तोर शादी हो चुके हे। अब आज वो लड़की गौना करा के लाने के लायक हो गे हे बेटा। एकरे खातिर तोला अचानक पढ़ाई छोड़ा के यहाँ बुलाना पड़े। ए माँ। हाँ बेटा। ए बाबूजी का बात करथे वो? हाँ गा। मोर, अरे बचपन में शादी? हाँ बेटा, तोर बाबूजी बिल्कुल सही बात ला बोलत हे गा। ए माँ, काय? का तुम्हार मत मारी के कबो? मोर, अरे बचपन में शादी? ते कैसे कथस बेटा? हाँ माँ, हाँ। माँ बाप की बात ला मानना पड़थे गा। हे माँ, अगर तोर बात ह माने के लायक रहितिस, त तोर बेटा हंसी खुशी मानतिस। एकर मतलब ते ओ लड़की ला नहीं अपनास। नहीं अपनाओं बाबूजी। विकास, यदि ते ओ लड़की ला नहीं अपनाबे ना, तो ये चार समाज में, ये गांव पारा मोहल्ला में मैं का मुंह दिखाहूं रे? ओ लड़की ला तोला अपनाना च पड़ही विकास। बाबूजी, चाहे कुछ भी हो जाए, ये शादी नहीं होए, मतलब नहीं होए। एकर मतलब तोला हमर अपन दाई ददा के तनिक भी परवाह नहीं हे। विकास, यदि ते ओ लड़की ला ए घर में मोर बहू बना के नहीं लाबे ना, त सुन रे शांति, अगर वो लड़की ए घर में मोर बहू बन के नहीं आही ना, तो मैं दुनिया ला का मुंह दिखाहूं रे? जा तो कोनो मेर फांसी लगा के आत्महत्या कर दूं। मान जा बेटा, मान जा गा। देख तोर बाबूजी का बात करके जात हे। ए माँ। तोला अच्छा लागत हे का? ये का बच्चों वाली हरकत करथो वो? का बच्चों वाली? हाँ माँ, हाँ। ये बात ला तोला माने ल पड़ही बेटा। ए माँ, चाहे कुछ भी हो जाए, ये शादी नहीं होए, मतलब नहीं होए। तोर आखिरी फैसला हे? First is last. तो ते भी सुन विकास, तोर बाबूजी फांसी होके मरे जात हे, अगर वो लड़की ला घर में बहू बना के नहीं लानबे ना, तो मैं जात हूँ बेटा, कनू दहन जाके जहर ला खाहूँ। विकास, माँ बाप के बात ला मानना बेटा मन के, लइका मन के फर्ज होथे गा। ए मौसी, एक बात कान दे के सुन ले। ते पहिली अपन घर गृहस्थी ल संभाल, ओकर बाद मोला उपदेश देबे। और हो सके तो उठा अपन बोरिया बिस्तर, गेट आउट। ठीक हे विकास, ठीक हे। माँ बाप के तो बात ला नहीं मानत हस ते हा, हैं? त मोर बात ला कहाँ सुनबे? जात हों विकास महूँ, तोर घर तोर दुआर, हमला का करना हे दाई? गय भैंस पानी में। लेकिन एक बात समझ नहीं आत हे गा, छोटे ले अतका बड़े हो गए, तब ले दई अउ ददा के हर बात ला मानिस, अउ इच बात ला काबर नहीं मानत हे? रातो, अगर हो सकथे मोर से मान जाए भैया। ए भैया, भैया गा। अब तोला का हो गे रेनू? भैया, दई अउ ददा कहाथे ते बात ला मान जा ना गा। अरे पागल, तैं तो मोर भाई हस। हाँ। तैं तो मोर दोस्त हस। हाँ भैया। मोर हर बात ला तोला जाने के हक हे। हाँ। पर तैं खुद सोच के देख, मोरो भी संगी साथी हे, मोरो भी दोस्त यार हे। मैं भी पढ़ लिख के अपन बाबूजी की तरह बनना चाहत हूँ, ना कि आज ये बचपन की शादी ला मान के अपन जिंदगी ला बर्बाद कर दूँ। चाहे कुछ भी हो जाए, ये शादी नहीं होय तो नहीं होय, नो। मतलब तैं अपन जिद में अड़ेच रबे? Of course. ठीक हे रे भाई, दई मनाइस तो दई के बात ला नहीं माने, ददा मनाइस तो ददा के ला नहीं माने, तो मैं कोन होथों तो मोर बात ला तैं मानबे गा? अउ दई ददा नहीं रही घर में, तो मैं काकर थोथना ल देख के इहाँ जीहूँ? तेकर ले महूँ जात हों, एको ठन सांप ला चाब के मर जाहूँ। अरे नो, अब सब झन चल दिन त चल दिन, अब तैं भी छोड़ के जाबे रे। अरे दोस्त, तोला का लगथे कि जे माँ बाबूजी मोला छोटे ले बड़े करे हे, जे माँ बाबूजी मोला अपन हाथ धर के चले बर सिखाए, का ओ माँ बाबूजी के बात ला कभी इनकार कर सकथों? अरे दोस्त, दौड़ के जा, मोर माँ बाबूजी ला लेके आ, कहिबे कि तोर बेटा विकास शादी के लिए हाँ कह दिस कहिके। जा रे दोस्त, जा, मोर माँ बाबूजी ला लेके आ। अपने तो अपने होते हैं। याहू! दौड़त दौड़त आबे दाई, हपकत झपकत आबे हो, संगे मा डौका ल तोरे लेके तैं आबे हो, संगे मा बहिनी ल तोरे लेके तैं आबे हो। चले आ, चले आ। आओ ना रे। हाँ, हमन तो तोर रे नी। आओ ना रे, का छूत हा। ये, का रे? ए दई, तैं जीते छस? या, कैसे? बने करे दई, जहर ला नहीं खाए तो। काय होगे? खैता हो जाती। हमार मारे हमन मरत हन, तोला हंसी मजाक लागत हे बेटा, हैं? देख तो विकास हा, शादी नहीं करो, शादी नहीं करो कहत हे। हमर जी कैसे लागत हे, तेला हमन जानबो दई। कैसे वो? त मैं तुम्हला काबर चिल्लात हों? काबर चिल्लाए रे? कांदा खाई हो। या। आज कैसे कैसे थथर मथर, थथर मथर करत हो? कैसे? मैं तुम्हला काबर बलात हों? काबर गा? भैया हा बिहाव होय बर मान गे। अरे, उदाहन, मान गे बिहाव होय बर का? कैसे हमन तोर बात ल पतियान नहीं? त तुमन काबर अभी ले पतियाहू? अभी नाती पुती देखो त पतियात रहू। अरे, तोर ददा के बात ला नहीं मानिस। नहीं मानिस। मोर बात ला नहीं मानिस। नहीं, तोर मौसी के ला तो नहीं मानिस। ओकर ला तो सुंघिस नहीं। त हमर तीन झन के बात ला नहीं मानिस, त तोर बात ला कैसे मानिस रे? मोर बात ला कैसे नहीं मानिस? कैसे मानही? मैं ए गांव के सांड़ देवता हूँ, नहीं मानही? वाह, बने मजाक करत हो। दई, मनाए जानबे त तो मानही वो। कैसे? तैं मोला ये बता, जेला बुखार धरे रही, हैं? तेला टट्टी के गोली देबे तो बुखार छोड़ही? नहीं गा। काकरो मूड़ पिरात रही, तेला सर्दी के दवाई देबे तो बंद होही? नहीं। कोई ला जुहा धरे आए रही, अउ तैं हा चिपरा के दवाई देबे तो बंद होही? हट रे, आनी बानी गोठिया। ओला समझाए। मैं तो तोला बुलाए जात हूँ भैया, तैं कहाँ गे रहे गा? अरे, मैं बस्ती तरफ गे रहेंव, का बात हे? तोला गंगा दीदी बुलात हे गा। गंगा बुलात हे? हाँ। देख, जल्दी घर जा। हाँ। गंगा ला बोलबे, भैया आतेच हे कहिके। नहीं भैया, तैं साथ में जाबे त जाहूँ गा। अरे, मैं तुरंत आत हूँ ना। तैं कनो कर रुक थोड़ी जाबे। नहीं रुकूँ, चल। ले चल, ठीक, मैं जा। ले जा।